छत्तीसगढ़ में जो भी उक्ति या कहावतें कही जाती हैं, उस कहावत के बनने के पीछे जरूर कोई सच्ची घटना होती है। हम ऐसे ही एक कहावत के बनने के पीछे की सच्ची घटना को कहानी के रूप में प्रस्तुत करने जा रहे हैं। उस कहावत का नाम है धोबी के कुकुर, न घर के न घाट के। एक बार के बात ए, एक धोबी ह अपन घर म कुकुर पोसे रथे। ओमा एक कुकुर ह बहुत लालची रथे। ओ लालची कुकुर ह अउ दूसर कुकुर मन के साथ म धोबी के घर म रहे बर लागथे अउ साथ म घूमथे फिरथे। एक दिन गांव म एक झन घर दसकर्म होवत रहिथे। उहां बहुत झन आदमी आए रथें। ओ घर वाले ह सब बर खाना पीना के व्यवस्था करे रथे। सबके खाए पिए के बाद बचे भात ला एक जगह म फेंक देथे। सब कुकुर ओ बचे भात ला खाए बर जाथें। सबो खाए बर जइसे शुरू करथें, लालची कुकुर हर कथे, "चलो संगी, हमर मालिक हर तको हमर खाए बर रखे होही, उहाँ ले खा के आ जाथन, ओकर बाद इहाँ के भात ला खाबो।" अइसे कहिके ओ ह घर चल देथे। लेकिन दूसर कुकुर मन हर घर नइ जाए अउ उहें बचे भात ला खा के पेट ला भर लेथें। जेन कुकुर हर खाए बर घर जाथे, ओकर घर के पहुंचत ले घर म रहइया दूसर कुकुर मन भात ला खा डारे रहिथें। घर पहुंच के जइसे खाए बर बर्तन ला देखथे, सब बर्तन खाली हो गे रहिथे। उहां ओला खाए बर कुछु नइ मिलय। अब काय करे, उहां ले भागत भागत फेर गांव के दसकर्म होत रथे, ओमन के घर पहुंचथे। ओकर आवत ले एती सब कुकुर मन खा के भात ला खतम कर दे रथें। इहां तको सब खतम हो गे रहिथे। बेचारा अब का करय, दुनों कोती ले चूक जाथे, न घरे म खाए ले पाथे, न दसकर्म वाले घर म खाए ले पाथे। तब ले एला कहावत के रूप म बोले जाथे कि धोबी के कुकुर, न घर के न घाट के। जब कोनो आदमी लालच के चक्कर म हाथ आए मौका ल गंवा देथे अउ जेखर उम्मीद रखथे, उहू नइ मिलय, तब कहावत के रूप म इही बात ल कहे जाथे कि ये आदमी के हालत तो धोबी कस कुकुर होगे, न घर के होइस, न घाट के। इस कहानी से हमें यह शिक्षा मिलती है कि हमें वर्तमान में जो कुछ भी मिल रहा है, उसको उससे बेहतर मिलने की लालच में त्यागना नहीं चाहिए। वर्तमान में जो मिल रहा है, उसे स्वीकार करते हुए भविष्य की संभावनाओं की आशा करनी चाहिए। जय जोहार, जय संगवारी हो।